हेलो, हेलो, ठीक, हेलो, हेलो। पहले सुमिरा सरस्वती मैया, तो पहले सुमिरा सरस्वती मैया, सरस्वती मैया, वीणा के बजैया, वीणा के बजैया, आके सभा में लाज ल रख दे, दाई ज्ञान के। तू जय दुर्गा, दुर्गेश्वरी दाई, परमेश्वरी दाई, अउ तोला मैं गोहरा गोहरावत हँव। आके सभा में लाज रख दे, रख दे मैया। दाई तोला मैं बलावत हँव। तो गुरु मूरति मुख चंद्रमा, सेवक नैन चकोर। चकोर। तो गुरु मूरति मुख चंद्रमा, अउ सेवक नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं सतगुरु गुरु चरणन। चल गा, मोर संग के संगवारी, मोर केशव भैया आइस मोर साथ में, अउ मैं तो भगवान के भजन ला अपन मुख से दो शब्द अर्जी विनती करत हँव, लेकिन ये लइका ना जाने साथ में आहे का भगवान के भजन ला ढंग से सुनत हे, का करत हे, तो जाकर के मैं पता लगा लेत हँव। वाह रे चंडाल, मैं तो कहत हँव, ए लइका भगवान के भजन ला बड़ा सुंदर के सुनत होही। फेर कोन जाने दाई हो, ये के रात के उसनिंदा होही चंडाल ह। यहाँ तो आकर के ओकर नींद भांजत हे, नींद ह पर गे हे। लेकिन हाँ, हाथ पा लेथों, काबर नींद परे हे, तेला हाथ में जगाना बड़ा गलती होथे, रटाक ले भीड़ मार दी, तेकर ले मैं हाथ पा लेथों। ए, केशवराम, ए केशव भैया, ए केशव! ओ दाई। पाँव परत बोले भाई। खुशी हे? अरे चंडाल नहीं तो। ओए। अब तक तो नींद लागत हे। दिन में आँख उघात हवत में। अरे रात दिन के कार्यक्रम चलत हे। ऐसे का? कम से कम 4.5 दिन हो गए हे। हाँ। देखे एक बार सादर निवेदन करे बर जाहूँ। हाँ। सड़क किनारे जो भी हमर दर्शक दीर्घा मन ह बाइक मन ला रखे हे, सादर निवेदन करना चाहूँ, व्यवस्था आप मन के सुधारे के काम हे, सादर निवेदन करना चाहूँ, बाइक सड़क किनारे जो भी रखे हो, ओमन अपन बाइक ला किनारे कर दो। भैया केशव। ओ मोर भैया। मैं तेही कथों मोर भैया। हाँ। अरे धन्य हे ये हमर भाग भैया। अरे दादा रे, माँ कसम, मैं इही चीज सोचत रहेंव। का हो गे? भाग ला। हाँ? अरे आज मड़ई होइस। अच्छा। काली जगह जगह माढ़े रही। कोई जगह बधिया के भाग, कोई जगह कुकरी के भाग, अउ कोई जगह मछरी के भाग। मछरी के भाग का। वाह रे चंडाल, खाए के चीज हे तो ऐसे जोखथस, हाँ। जेमे पूछ मत। अरे दादा, हाँ। मैं ओला नइ कहत हँव मोर भैया। हाँ। धन्य हमर भाग कहत हँव, काबर कहत हँव, आज ये बस्ती में हमन आएन। हाँ। एला मैं कहत हँव भैया, भैया देख तो भैया, यहाँ चार गंगा हे मोर संगवारी। ये मन हा गंगा हे? गंगा हे मोर भैया। माँ कसम। माँ कसम। कस भैया। हाँ। त ये गंगा मन ह बीड़ी माखुर ला घलो खाथे पीथे जी? अरे चंडाल, रंग रंग के घलो गोठियाथस रे। हैं? अरे रंग रंग के काबर ते गोठियात हस बे? मैं कहाँ रंग रंग के गोठियात हँव? मैं तो करिया रंग के हँव मोर भाई। भैया। हाँ। सुनत हस मोर भाई? हाँ। ये ओसन गंगा नो हे जी। हाँ। ये ओसन गंगा हे, हाँ। जेला संत महात्मा मन कथे, हाँ। सत्संग से गुण आत है और सत्संग से गुण जात है। जाए। भैया रे, हाँ। आज इस सत्संग में बैठ करके हम भगवान का भजन ला करबो ना, हाँ। तो हमर आत्मा के उद्धार हो जाही। और इस सत्संग ला हम ठोकर मार के दूसरा रास्ता में जाबो ना, तो ये आत्मा के उद्धार नहीं होय मोर भाई। ऐसे ऐसे। हाँ। ये समाज रूपी गंगा हे। समाज रूपी गंगा हे भैया। ऐसे। हाँ। मतलब ते हा ये गंगा में नहा डारे हस। हाँ भैया, हम तो रोज डुबकी लगाथन भाई। पारी ह तोर बुलक गे। हाँ। पारी मोर बाँचे। तोर बाँचे। ऐसे। हाँ। त महूँ ला सुंघाय लगही। बिल्कुल भैया, ये मन हे ना। हाँ। कहाथे कि बड़े भैया हे तो हाँ। अलवा जलवा अपन मुखारबिंद से भगवान के भजन ला सुना दे। हाँ। ऐसे ही के, अरे मन तोर मुँह ला जोहत हे रे। भगवान कसम जी, आए हों ततका बेर दार भात खान त वहू नमक कम हो गे रिहिस। अच्छा। त ये मन ह मोर मुँह काबर जोहत हे? ले यार, जोहो यार, जलेबी तक नइ खाय गे हे यार। अरे ये कैसे? अरे भैया, ओसन बर नइ जोहत हे जी, कहीं खात हे दिही कहिके अइसन बर नइ जोहत हे। ये छोटे भैया केशव हा, अलवा जलवा अपना मुखारबिंद से ये भगवान के भजन ला सुना दे कहिके जोहत हे जनलाल। ऐसे? हाँ। हाँ, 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 हाँ। वाह भैया, वाह, वाह, वाह। तो दूर देश ले आयेन संगी। आयेन संगी। वाह भैया। अरे दूर देश ले आयेन संगी, उतरेन एक घाट। हाँ। अपने अपने चाल में भैया तेरा। हाँ भैया। अउ हो गेन बाँट। सही बात हे मोर भैया। तो लाल देहे लाली। लाल देहे। हाँ। तो लाल देहे लाली लसकी धर लाल। लागू। हाँ। अउ बज्र देहे दान। वाह रे। जय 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 भैया। भैया तेजराम। हाँ। मैं जइसने कहूँ भैया, हाँ भैया। वइसने ते करबे। हाँ भैया। आँखी ल मुंद मोर भैया। हाँ मोर भैया। ले चल भैया। हाथ ला जोड़ ले, सुंदर भगवान में ध्यान लगा ले। लगा डरे भैया। लगा डरे। हाँ। ये गोड़ ला उठा दे मोर भैया। उठा डरे भैया। उठा डरे, ओला गिराना नहीं हे ना। हाँ। अउ वहू गोड़ ला उठा दे। वहू गोड़ ला उठा दे। अरे आँखी ल मुंद ले केहे, आँखी ल घलो मुंद डरे। हाँ। हाथ ला जोड़ ले केहे, हाथ ला घलो जोड़ डरे। हाँ। एक पैर ला उठा दे भैया केहे, एक पैर ला घलो उठा दे। हाँ। त ते दूनों पैर ला उठाय ल कथे, त कइसे उठाहूँ रे चंडाल? ये चार समाज में मैं झूठ नहीं बोलहूँ। हाँ, ले ये तो। गांव बढ़ूम हरे बाबू। हाँ। यदि मैं झूठ बोलहूँ त तोर दाई मर जाय। ये झूठ बोलही त मोर दाई ह मर जाय। हाँ। अच्छा। ते देखा त दू ठन गोड़ बात उठाय के रहिस भैया हो। हाँ। देखा त ये रहन ल देख मोटा। ये ना मैं देखा था। दू ठन गोड़ कइसे उठही? कइसे उठथे? हाँ। आह, रटा के देखा नहीं। अब तो उसने आगे पीछे उठा के मैं उठा देते हो। तो ये दो ऐसे कहा था। एक चीज बता, हाँ। कइसे भांची दू ठन गोड़ मोर उठिस नहीं वो? वाह। उठिस हे, उठिस हे। कइसे भैया हो मोर दू ठन गोड़ उठिस हे? गोड़ उठिस हे। ले तो तुमन उठा के बता, दू ठन गोड़ ला, संगरा। ओमन नहीं उठाय। संगरा उठा। ओमन ला, वो तो हाँ, कइसे कहा था मन? ओमन ला ये नहीं मिले हे। गुरु मंत्र नहीं मिले हे, अभी शपथ नहीं मिले हे। सुनत हस भैया? हाँ। भैया, हाँ। एक चीज बता। का? मोला लगथे ते बहुत पढ़े लिखे हस। मैं हूँ? हाँ, हाँ। नहीं संगवारी, वैसे तो खास पढ़े लिखे नहीं हों, लेकिन हाँ, कुछ कुछ तो जानथों। का पढ़े हस? आय? हाँ। अरे मैं ह 8वीं कक्षा तक के पढ़े हूँ। आय? 8वीं। 8वीं? हाँ। मैं तोर से एक ठन प्रश्न पूछत हूँ, ओकर यदि जवाब दे देबे, हाँ भैया। ते मैं खड़े खड़े तोला 2500 दूहूँ। अरे बाप रे, यानी ते 2500 देबे, मैं बता दूँ। हाँ। अउ नहीं जवाब दे सकबे, हाँ। त मोर खड़े खड़े 5000 देबे। हाँ भैया, मैं वैसन में राजी नहीं हूँ। अरे कैसन प्रश्न पूछे मोला, आही त बताहूँ मोर दादा, अउ नहीं त काला मैं बताहूँ। अरे ते पढ़े लिखे हस का जी? अच्छा चल पूछ। हाँ। हाँ। भैया एक चीज बताते जा। हाँ भैया। आदमी अंडा देथे कि नहीं दे? ये मार नहीं खवही गा, ये बरहुल में आके हमन ला। कभू देखे हस रे चंडाल, एतना तो। काय? का कहे ले तो बता। आदमी अंडा देथे नहीं। तो जिंदगी में कभू देखे हस का? देखे हस? हाँ? देखे? हाँ। कइसे देखे हस दाई ददा मोला बता। ये बोला? हाँ। एक चीज स्वाभाविक बात। हाँ। 2500 रुपया तैयार रखना, 5000। हाँ। स्वाभाविक बात। मैं मिस्त्री आदमी मोर भैया। हाँ भैया। हफ्ता भर कमाथों। अच्छा। ते दुकानदार आदमी। हाँ। एतवार के हाँ। तोर कर गे रहे हों। हाँ, हाँ। ए भैया तेजराम, हाँ। दू ठन अंडा दे केहेंव त देस ते नहीं देस? चंडाल नहीं था। अब बता। ये बता। ए, आदमी हरे त का हरे? हरे नहीं? हाँ, घुमा घुमा के घलो बात पूछते रहे। त दू ठन अंडा दे हस नहीं मोला एतवार के। हाँ, त मैं देखे त नहीं तब नहीं दूँ यार। त ते आदमी हरस ते औरत हरस जी? का करबे, एकर संग नहीं सकूँ, तइसे घलो लागथे। आए बात प्रश्न पूछथे, अउ कहाँ ले लेके कहाँ ढाल लेथे यार। भाई, 5000 मोर जीता गे, अउ सुबह 7 में एक मऊहा माल। वाह। सुनत हस भैया? हाँ। खाए पिए के चीज तो सदा बनत रही मोर भाई। हम ये दुनिया में काबर आन, खाए अउ पिए बर आन। उही के बात ल मैं बतात हूँ संगवारी। हाँ। हम ये दुनिया में काबर आए? हाँ। खाए पिए बर? त जी। नहीं भैया। मतलब ये नहीं जमिस? हाँ। त सुन। हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। वाह भैया। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं। पानी है जिहाँ बूंद नहीं। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं और आगी है जिहाँ आँच नहीं। वाह रे चंडाल। अरे बिन दूल्हा के बारात चले मोर भैया, अउ जिहाँ पंच हवय वहाँ न्याव नहीं। ए केशव। ओए। आ तो। हाँ। कस रे ते कइसे कइसे घलो बात ल गोठियाथस? मैं बने बने गोठियात हों का? अरे पानी हे तिहाँ बूंद नहीं हे। हाँ जी। ए भैया, हाँ। मैं रात दिन में तोर साथ में आवत हों, जात हों, संघरा खात हन, पियत हन, संघरा सुतत हन, बइठत हन। हाँ। ये बात ल मैं नहीं जाने। हाँ। ते मोर दाई ददा मन ये बात ल जानही ते? नहीं जानही जी। हाँ? हाँ। अब ये बात हे ना, हाँ। अगर वो मन नहीं जानत हे, ते नहीं बताबे ना, हाँ। त इतना मारही तोला, ते गांव से घलो बाहर करही, मैं बता देत हों। इहाँ नरवा नदिया हवे त नहीं जी लुकाए के लइक। वाह। हाँ। ठीक हे ना? हाँ। ते नहीं जाने भैया। हाँ, हाँ भैया, नहीं जाने। वो समय के बात हरे। अच्छा, बता भैया। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं, एला नहीं समझे। नहीं समझे भैया। अरे भगवान कन्हैया जन्म कहाँ होइस मोर बड़े भैया? अच्छा, यानी भगवान कृष्ण के जन्म तो कारावास में होइस। होइस। मथुरा में। मथुरा में। हाँ। अरे देवकी के सात पुत्र मार दे रहिस मोर भैया हो। हाँ भैया। आठवां पुत्र ओकर बचे रहिस। हाँ, हाँ। है ना, एला मार दिही करके ओला कहाँ भेजिस? वो इहाँ लेगिस भैया, वृंदावन। वृंदावन लेगिस। हाँ, हाँ। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं, ये उही करके बात हे मोर भैया। वाह। अरे नदिया के किनारे गिस, वाह, वाह, अरे वाह। जस पानी गिरिस, तस पानी गिरिस। हाँ। शेष नांग रहे तौन मोर भैया। का बात है भैया? हाँ। अब भगवान कन्हैया ले एक बूंद पानी परिस। नहीं भैया, ये बात बिल्कुल, बिल्कुल सत्य बात है भैया। हाँ। अउ आगे का होइस? हैं? अउ आगे का बोले? आगे का होइस? हाँ। यहू नहीं जाने का। हाँ। एकदम भोकवा छे यार। हाँ भैया, जैसने कबे वैसने बात है। एला नहीं जाने। हाँ, हाँ। अरे आगी है जिहाँ आँच नहीं। आँच नहीं। अरे होलिका ल वरदान मिले रहे। अच्छा। अरे नहीं बहिनी तोला पानी ढोरो सके, नहीं आगी हा जला सके। जला सके। हाँ। हिरण्यकश्यप का बेटा भक्त प्रहलाद। प्रहलाद, हाँ, हाँ। अरे ओला डबकत कड़ाही में डाल दिस। हाँ भैया। पहाड़ ले फेंक दिस। हाँ। त होलिका ल कथे, "ए बहिनी, ते एला लेके बइठ जा गोद में।" हाँ। भक्त प्रहलाद जल भर के खुआर हो जाही। लेकिन होगे उल्टा। हाँ भैया। अरे भक्त प्रहलाद भगवान विष्णु पे ध्यान लगाइस। सही बात है भैया। भगवान ने विष्णु में ध्यान लगाइस ना, तो भक्त प्रहलाद ला एक ठन आँच नहीं आइस। बाँच गे भैया वो। अब होलिका जल भर के राख हो गे। राख हो गे मोर भैया। दो ठा प्रश्न बता दे रे भैया। हाँ जी। अउ तीसरा प्रश्न का है? बिन दूल्हा के बारात चले। वो कैसन बिना दूल्हा के बारात? ये यार, किसने इसको मंत्री बना दिया? वाह। चेपटी दे दे के जीता हे वोट ये। अब तो रंग रंग के घलो बात करथस यार। चल बता। एला नहीं जाने। हाँ, हाँ। हैं? हाँ। पंच जी ह नहीं आने, नहीं जाने। बिन दूल्हा के बारात ला नहीं जाने। हाँ, हाँ। अच्छा। अरे भैया, राम भगवान अउ लक्ष्मण भैया वन में गे रिहिस बनवास। हाँ। सीता जी, सीता माता के स्वयंवर कहाँ होइस? जनकपुर। राम भगवान आते धनुष ला तोड़ दिस। हाँ भैया। सीता मैया जीत लिस। जीत लिस भैया। राजा दशरथ का संदेश भेजथे, हे समधी महाराज, बड़ी बुधवार के बारात धर के आहू। जरूर आथे मोर भैया। तो राजा दशरथ जो रहत बगर दूल्हा बारात आइस ते नहीं आइस? आइस मोर भैया, यहो बात बिल्कुल सही बात हे। त जी। हाँ। ये ओकर के बात हरे मोर संगवारी। हाँ भैया। हाँ। एक ठक अउ बाँचे हे का? बाँचे हे। वो का हे? मोला नहीं जाने। हाँ, हाँ। अरे, ये महाभारत के बात, बड़े बड़े योद्धा बीच समाज में बइठे रहे। हाँ। दुर्योधन कथे, अरे ये दुशासन। अच्छा। द्रौपदी को लाके मेरे जंगा पे बिठा दो। एको झन नी सुनिस मोर भैया। हाँ। आखिरी में का कथे मालूम हे? मोरे सना गना ना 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 ना। मोरे सना ना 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 ना। उतना बड़े बड़े सियान बइठे रहे, लेकिन एको झन न्याय नी दिस ओला। सही बात हे भैया। गुरु द्रोणाचार्य बइठे रहे, अश्वत्थामा बइठे, भीष्म पितामह, ये सब बइठे रहे मोर भैया। सही बात हे भैया। ओला एक ठन न्याय नी मिलिस। नी मिलिस भैया। द्रौपदी कथे, मोरी पति राखव गिरधारी, मैं दुखिया से तुम्हारी। मोरी पति राखो गिरधारी, मैं दुखिया से तुम्हारी। ये ओकर के बात हरे संगवारी। बिल्कुल सही बात कहे भैया। हाँ। हम तो कुछ नहीं जानत रहे केहेन, फेर अच्छा रंग के बात ल बताए ते हे, हमन मन ह गदगद हो गे। कइसे कथस जी, मोला तो समझथस जी। का हो गे तुम? मैं तो बढ़िया इतने कहा था तोला। हाँ, हाँ, बहुत कहा तुम, बहुत बढ़िया छे। सुनत हस भैया? हाँ। इही से बात ल मैं पहली शुरू कहा थे मोर संगवारी। हाँ। अउ नहीं बोला। चलना, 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 चलना। ये बात ल मैं कहा था संगवारी। हाँ। ये मृत्यु लोक में आए हन। हाँ, हाँ। अउ ये मानव देह ला पा करके हाँ। हम वो भगवान के भजन ला भुला गेन मोर भैया। भुला गेन संगवारी। रात दिन लाखों जीव आवत हे। हाँ। अउ रात दिन लाखों जीव जात हे मोर भैया। जावत हे मोर भाई। काबर? ये शरीर हे ना, हाँ। वो पांच तत्व के बने हे भैया। हाँ, नाशवान। गोस्वामी तुलसीदास जी कथे, हाँ। क्षिति जल पावक गगन समीरा। अउ पंच रचित यह अधम शरीरा। इहीच करते फेर गलत बोल देस ना। काबर? तुलसीदास ओसने नहीं कहे हे। त का कहे हे? तुलसीदास का कहे मालूम हे? हाँ। का कहे हे? अरे तुलसीदास ने रामायण रचकर अब ये गंगा बहा दिया। हाँ। अउ ये कलयुग के मानव के पीने के लिए अधी पौवा बना पौवा बना दिया था। ये खाए के चीज तो बड़ा होशियार और चट चट मारता। असन नहीं कहा हे मोर भैया। हाँ। तुलसीदास रामायण रच रच गंगा बहा दिया। हाँ। और भवसागर पार उतरने को एक नौका बना दिया। मैं का जानों, खुसर मुसर हो गे, सलुग में हो गे। तो सुनत हस भैया, हाँ। हमें पंचभौतिक शरीर ला पा करके हाँ। हम भगवान के भजन ला घलो भुला गेन भैया। हाँ, मोर तो भैया। चल भैया, सुंदर हाँ। भगवान के भजन लगा चल मोर भैया। जिंदगी के नाम हे आना। अरे, अरे। अउ जाना गा मोरे भैया। ये ले। जिंदगी जिंदगी के नाम हे आना जाना गा मोर भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। जिंदगी के नाम हे आना जाना गा मोर भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। जिंदगी के नाम हे आना जाना गा मोर भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। भैया, ओ मोर भैया। मैंने तो कहे भैया। हाँ। आज सुंदर वाणी से, हाँ। स्वामी तुलसीदास जी घलोक कहे भैया। अइसे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो फल चाखा। ये मृत्यु लोक में आन भैया, जैसे जैसे कर्म करबो ना, हाँ। उसमें हमन ला फल मिलही मोर भैया। हाँ, मोर भैया। चल भैया, भगवान के भजन कर लेथन। हाँ, संगवारी। तो जिंदगी के नाम हे आना अउ जाना मोर भैया। ये ले। काहे एकर ठिकाना। ए भैया केशव, सुनत हस भैया, ये ला संत महात्मा मन का कहे हे, तेला बताओं ना भैया। ये ला कहे हे संगवारी कि हम हा ए माया मोह में, तामे तोर तोर ते माया, ये माया में आके लिपटा गेन भैया। हाँ। मोर घर, मोर द्वार, मोर खेती, मोर बारी, हाँ। आज मोर मोर में आके हम माया में मोरा गेन मोर भैया। भुला गेन। इही कहे भाई। हाँ। झन कर गरब अउ गुमाना मोर भैया। काहे एकर ठिकाना। हो मोर भैया। ये ला तो कहे भैया संत महात्मा कबीरदास जी हे। हाँ। का कहे बता? का कहे? पत्थर चुन चुन महल बनाया, अउ लोग कहे घर मेरा। ना घर तेरा ना घर मेरा, अउ चिड़िया रैन बसेरा। भैया, ओए। आज ये पंच भौतिक शरीर ले पंछी उड़ जाही, तो घर में कोन रही भैया? हेलो। नहीं। ये हम रहे बर। हेलो। हाँ। बड़े बड़े महल अउ अटारी बनाए हे भैया। हाँ संगवारी। ये कोई साथ जाने वाला नहीं मोर संगवारी। भैया। तो छूट जाही महल अउ अटारी मोर भैया। ये ले। काहे कारत अरे बाप रे। माँ कसम, ये साल पौवा नहीं, अद्धी पी पी के हम हा नेता चुने, लेकिन ये सड़क ला अभी तक नहीं बनाइस। हैं? वाह रे, टक्कर देने वाला। मैं कहेंव ये गांव वाले मन ला बार बार, अरे साकुर गली हे अउ एमे खंभा ल मत गड़ियाव कहिके, लेकिन नहीं मानत। यहाँ ट्रैक्टर अउ मोटर आथे बाबा, लइका मन खेलत रथे कि मैं खंभा ल उखाड़े बिना नहीं छोड़ंव, एकदम जोर से धक्का मारे। रह रे खंभा, तोला उखाड़हूं। हाँ, तो चंडाल, मैं तोला खंभा ये उखाड़ के फेंकहूं कहिके जावत रहेंव मैं, भगवान कसम। अउ तोर जगह दूसरा होतिस नहीं। हाँ। आज ये भड़ू में मर्डर कर देतेंव वो। ए केशोराम, कस रे, मैं एक तो सियान सामरथ आदमी, हाँ। ते जवान आदमी, हाँ। त मोरे आँखी नहीं दिखिस, ते नहीं दिखिस, तोरो आँखी नहीं दिखिस रे। बात अइसने भैया, आज मड़ई के दिन रिहिस हे। हाँ। ओ पारा गेंव, मउहा माल मिलिस ते चढ़ा परे। हाँ। ओसने ओसने पक्का जोंकथस। अरे, मोर नाम केशो। हाँ। जेकर नहीं हे कोई अंदेशो। वाह भैया। हाँ, हाँ। त अभी कहाँ जात हस? मैं तोरे घर डहन जात रहेंव, बहुत दिन होगे संगवारी से मुलाकात नहीं होय। भैया, उही चला महूं कहत हंव। देख तो, ये केशो संग बचपन साथ में पढ़े लिखे, हाँ, हाँ। लेकिन ये केशो कहाँ गे हे? हाँ। अइसे मैं विचारत हंव, लेकिन बहुत अच्छा करे भैया। हाँ। ये दे हमर घर हे सामने में। त ते कहाँ जात रहे जी? अरे मैं हिरन गली तन महूं घूमे जात रहेंव, मैं का जानंव तोला मिल जाही कहिके। हाँ। तो चल भैया, हमर घर में चल, हाँ। अउ बढ़िया चाय पानी पी लेबे, ओकर बाद में चल लेबे भैया।